रोटी भात पकाइब नाही माँ जब बरतनवा, रोटी भात पकाइब नाही माँ जब बरतनवा, दहेज देके किनले बानी तहरा के सजनवा, दहेज देके किनले बानी तहरा के सजनवा, दहेज देके किनले। इसको बढ़ाइए फिर थोड़ा सा, इसका वोकल बढ़ा दीजिए। टाटा सोमो मिलल दहेज में अंगूठी कन्यादान घरे, कन्यादान घरे हो अंगूठी कन्यादान घरे, हाथ घड़ी रुसलाता पवला चार भर के एक सिकड़ी, रुसलाता पवला चार भर के एक सिकड़ी। साउंड वाले भैया भोकल को थोड़ा सा ठीक करिए, एकदम तीनों माइक का थोड़ा थोड़ा बढ़ा दीजिए। मेन हाँ एकदम आता। टाटा सोमो मिलल दहेज में अंगूठी कन्यादान घरे, हाथ घड़ी रुसलाता हाथ घड़ी रुसलाता पवला चार भर के एक सिकड़ी। पापा हमर दिहले आवे जाए के साधनवा, पापा हमर दिहले आवे जाए के साधनवा, दहेज देके किनले बानी, दहेज देके किनले बानी तहरा के सजनवा, दहेज देके किनले बानी तहरा के सजनवा, दहेज देके। जैसन सोचले रहनी वैसन पियवा मोर बाड़े, सावर न गोर बाड़े हो, जैसन सोचले रहनी वैसन पियवा मोर बाड़े, सावर न गोर बाड़े हो, वैसन सोचले रहनी वैसन धनिया मोर बाड़ी, सावर न गोर बाड़ी हो। सावर न गोर बाड़े हो, जैसन सोचले रहनी वैसन पियवा मोर बाड़े, सावर न गोर बाड़े हो, जैसन सोचले रहनी वैसन पियवा मोर बाड़े, सावर न गोर बाड़े। हेमा दीदी एगो खड़ा होकर गादी के अलोक अलोक भैया बड़ा दूर से चल के उठो वाला आइल बा।
तो वो लोग के भी कुछ हो जाएगा दो कंटेंट। तो थोड़ा सा खड़ा होकर गाती रहो। चला चला बहनों ही लोग बा 3 आदमी बा लोग